अच्छा, खोला ना। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से नया वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे छेरछेरा पुन्नी, तो छेरछेरा पुन्नी के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। और देखे हो सुबह की, मतलब कि मैं हर माँ घर आए हूँ और कहाँ जाए के लिए माँ घर आए हूँ, तो अभी जाएंगे वहाँ। पूरा तरीका से देख सकते हो, रेडी हो चुके हवन, तो चलेंगे। और फुल आप मन ला आज भी इंजॉय रही। और देखे हो ना, छेरछेरा मांगे ला रहिस लइका मन हा, तो यहाँ लड़की मन ही कहिके सोचत रहा, लड़की मन तो अभी नहीं आए माँ घर डहन, लड़का मन आ रहे हैं मस्त एकदम पूरा गाना ल गाइस हावे, गाना गाओ तब फिर तुम्हारा छेरछेरा मिली कहिके केहेन ता, तब पूरा गाना ल गाइस हे। और अभी हमन कहाँ जाबो, तेखर आप मन आज पूरा इंजॉय करहू, तो कंटिन्यू बने रहना। माई गोटी डाला हे हेरा, धनी रे पुनी रे, डबक नाचे डुआ डुआ, अंडा के घर बनाए पतरा के गुड़ी गुड़ी, तारा रे तारा। जाबो दूसर पारा, अरन बरन को दो तरन जब भेदे देता। त एती मिला के मिलही तार करना तुम्हार, ठीक है? तीनों कलर है क्या? हाँ। नहीं, मैंने संगवारी हो, देख सकते हो, हमन जाए के लिए देख सारा सामान निकाल डले हन और ये गिफ्ट विफ्ट काबर निकले हुए है। तो संगवारी हो, जिहाँ जात हन ना, वहाँ है पूजा के कार्यक्रम, तो वहीं से जात हन हमन ह, तेकर कारण गिफ्ट वगैरह और ये माँ मन ह साड़ी वाड़ी, एती गिफ्ट ले हावे। तैयार हो गया है। भगवान फूल हरे का, का फूल हरे? बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। राम बिहारी लाल की जय। खा रही लक्ष्मी, खा रही लक्ष्मी। आओ लाना है। पतरी में लाओ, पतरी में जल्दी से। एला पूजा करा के बाद अंदर लेके फिर कलश में डाले, है नी? हाँ, गाय फिर नुकसान कर। देख सकथव, हमन आगे अपन मामा यहाँ, मतलब कि मोर मामा घर हे गणेश चौक में। तो ये हरे बड़े भाभी और भैया, मतलब मामा के बड़े बेटा बहू। तो ओकरे मन के न्यू घर बने हावे, देख सकथव संगवारी हो, तो ओकरे गृह प्रवेश करात हावे। तो और जानथव ना, छेरछेरा के दिन तो सगा बुलाना चाहिए, बहुत अच्छा होथे। एकरे सेती पूजा पाठ कराओ तो सगा तो आहीचे। तो हर साल भर तक पूरा सगा ही ऐसे करके कथे, है ना, तो बहुत ही अच्छा रथे आज के दिन हा। तो बढ़िया एमन आज के दिन पूजा करात हे। तो यहाँ पे कलश स्थापना के लिए चौखट में पूजा पाठ करवात हे पंडित जी हा, और फिर अंदर में ओला स्थापित करही। काबर कि संगवारी हो, ऐसे हो जाथे कि बाहर में जानथव ना, रोड हरे, तो गाय गरू मतलब कि रहिथे, तो ओमन हर आके खा पी दिही। ऐसे करके एक बार रखे रहिसे, तो पूरा उंडा के खा पी के चल दिस ओ लक्ष्मी माता हा। और अच्छी भी बात हो गई है ना, लक्ष्मी माता ला ही स्वागत करत हे ओकर, अउ उही हर आके सबसे पहला अपन जूठा जुठार दे हे, तो वो तो बहुत अच्छी ही बात हरे। तो यहाँ पे ओहर पूरा पूजा पाठ करात हे और हमन ह सब कोई, मतलब कि भाभी मन ह पूजा पाठ करत हे और हमन ओकर मन के साथ में देवे लागत हन, है ना, एक झन से कुछ भी नहीं हो जा सके। तो देख सकथव आगे ले आप मन हर, और लगा दूँ संगवारी हो, चलो थोड़ा सा म्यूजिक, और फिर ओकर देखव लक्ष्मी माता ला अंदर बुलाते हुए लाते कलश ला, तो ओकर स्वागत करना है कहाथे फूल चावल से कि लक्ष्मी माँ हर सदैव घर ला भरपूर भंडार भरे रखे, ऐसे करके महाराज जी हा फूल पान छिड़कवाते हुए लक्ष्मी माँ ला अंदर बुलाथे और अंदर में ही स्थापित करही। तो देख सकथव एकदम सुंदर से दिखत हे, अभी नया घर हरे संगवारी हो, है ना, और अभी नया नया काम होए रथे तो बहुत ही सुंदर दिखथे। तो चलो कंटिन्यू आप मन म्यूजिक के साथ थोड़ा इंजॉय करना। म्यूजिक ला आजकल काबर नहीं लगाओ संगवारी हो, म्यूजिक में अच्छा भी लगथे, लेकिन का है कि वही अभी कॉपी के यूट्यूब से टेंशन आ जाथे, तो यही कारण ही म्यूजिक लगाना भी बंद कर दे हो मेहर। लेकिन चलो आज लगा के देखथन, सोचथों कि ना आए कॉपीराइट। तो चलो इंजॉय करो आप मन म्यूजिक के साथ पूजा पाठ ला, और सत्यनारायण जी के कथा भी थोड़ा बहुत आप मन ला इंजॉय करे मिलही ओरिजिनल वॉइस के साथ महाराज जी के। तो चलो कंटिन्यू बने रहो आप मन। प्रसाद कहाँ है? प्रसाद बन गया था, देखो। अंदर करो, लाइए। म्यूजिक के साथ देखे हो संगवारी हो वीडियो, बहुत ज्यादा मजा आइस हे। यहाँ पे लड्डू गोपाल जी ला नहलाया धोआए के बाद, है ना, ठंडी के दिन हरे, इसे करके महाराज जी अतना हंसवात रहिस हे। ओकर बाद ओकर सिंगार होत रहिस संगवारी हो। और देख सकथो कतेक सुंदर से दिखत हे लड्डू गोपाल जी हर। और बतात हे कि, है ना, नहवाए हो तब कतेक जाड़ लागत रहिस होही भगवान ला। हमन ह ठुठुराथन नी वइसने टाइप वाला, इसे करके तो हंसवात हे ओहर। और नहाए धोए के बाद अब अपन आसन ला ग्रहण करात हे। तो ओ डहर बइठे प्रतीक्षा हर, और सब कोई जहाँ जहाँ से बन पड़त रहिस हे, हेल्प करत रहिस संगवारी हो, है ना। वो देखा कतेक सुग्घर से दिखत हे लड्डू गोपाल जी हर। तो लड्डू गोपाल जी ही, मतलब कि सत्यनारायण जी के पूजा तो लड्डू गोपाल के ही हरे, है ना, नारायण। तो मजा आगे संगवारी हो। गोपाल जी ला नहुआ के, और पंडित जी हर ओ देखा ओखर पूरा, और जो भी साज श्रृंगार हे तेकर कमी हे तेन मन ला पकड़वात हे, बांसुरी वगैरह। चांदी चांदी के हे संगवारी हो लड्डू गोपाल जी के बांसुरी ह पंडित जी कन के। पुराना जो अपन पहिना रहिस तेला उतरवा के, यहाँ जो जेकर घर पूजा होथे ओ ले रथे, ओहर पहिनाथे, है ना। तो चलो आगे आप मन हर अउ एंजॉय करो। प्रणाम आहे। और कोई कहीं एड़ी के प्रणाम करथे, इधर प्रणाम करथे, उसे प्रणाम मात्र प्रणाम। तो प्रणाम करनी चाहिए, अंगूठा उंगली को छोड़कर, छू कर हाथ पड़नी चाहिए। आ जात रे भैया, तू मन के भोको टाइप मत बैठ रहा, थोड़ा ये बूढ़ा वाला देखो। जात मुन्नी भी। रुद्राय नमः स्वाहा। अनंताय स्वाहा। स्वाहा। दामिन्यै स्वाहा। स्वाहा। प्रजापतये स्वाहा। स्वाहा। इदं प्रजापतिं नमः स्वाहा। स्वाहा। धात्रे स्वाहा। स्वाहा। वसवे स्वाहा। स्वाहा। गंगाधराय स्वाहा। स्वाहा। आप लोग भी दिख रहे हैं मेरे ब्लॉग में। स्वाहा। वदनाय स्वाहा। स्वाहा। अम्बा स्वाहा। स्वाहा। अम्बालिके स्वाहा। स्वाहा। अरुणाय स्वाहा। स्वाहा। रत्ने स्वाहा। स्वाहा। स्वच्छताय स्वाहा। स्वाहा। वसवे स्वाहा, ऐसे। स्वाहा। कुबेराय नमः स्वाहा। गणेशाय नमः एक साथ पकड़ के नहीं। स्वाहा। गणाय नमः स्वाहा। शक्तये नमः स्वाहा। मंजुघोषे नमः स्वाहा। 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 अपानाय नमः स्वाहा। स्वाहा। समानाय नमः स्वाहा। अनंताय नमः स्वाहा। तो संगवारी हो, यहाँ पे कथा पूजन होए के, हवन होए के बाद देख सकथव आरती होथे अउ घर तो पूरा धुआं धुआं से भर चुके हवे और कुछ दिखत भी नहीं है, फिर भी बनात हों, चलो आप मन ला एंजॉय कराना हे ता। और ओरिजिनल आरती के आवाज़ भी नहीं सुनात संगवारी हो, काबर कि यहू ला भगवान जाने कैसे टाइप के कॉपी आ जाथे भगवान के आरती भी, जैसे कि हमन गाना गाथन ऐसे टाइप वाला हो जाथे, काबर कि मैं एक म्यूजिक लगा चुके हूँ सीजी वाला, तो वो एकरे कारण ही मेहर वॉइस ओवर करत हावों। और बताना भी जरूरी है ना संगवारी हो, बताना भी तो कैसे टाइप की जरूरी है कि मतलब पूजा पाठ होथे, तो बताहूँ तब भी तो आप मन ला समझ आही, है ना। और देखो यहाँ पे सब कोई एकदम ताली वाली बजा के भोलेनाथ के भी आरती होइस हावे, सबके होइस हावे। अउ ओती भाभी मन पीछे डहान हंसत रहिस हावे, वीडियो बनत हे तेन ला देख देख के। और बहुत ही अच्छा लगथे ना पूरा परिवार जब रहिबे त। अउ एती हमर चाची मन ह घलक रहिस हावे, भाभी चाची। अउ एती चलो आप मन ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो। अबे कौन सा गाँव हरे? ये धारी नया गाँव का। त देखो संगवारी हो, मैं तीनों जना एकर गाँव मड़ई होथे, अउ नेवता घलक नहीं दे। वहाँ दे है रे भैया, तो कमेंट करके बताना कौन कौन वहाँ जात हो रे नवा गाँव मन। हाँ, एक बार अपन गाँव मन ना देखो, नेवता घलक नहीं दे। नेवता कैसे जाओ बताओ संगवारी हो? नेवता दे लागी संगवारी हो, अपन के वाला नहीं लागे। तब भी। अब ये कौन कौन हरे? चल निकालो। ए, हाय हेलो करो ना। चलो, कोरसे फिर जाए पर कोरसे बार। हाँ। ठीक है। चल, एक पत्ता दे। देख ना, टूट गई है। चला। दीदी, वहीं पे देखो, कुमकुम का है क्या? कहाँ पे दीदी का है? ले ले, धर तो। वहाँ देखिए, ऊपर में, ऊपर में देखिए। अभी बनवाएगी। इधर निकल के पाँव नहीं पड़ते, सो। ये दे दे, मानो प्रसाद। हाँ। ए महाराज जी। छेरछेरा खाबे कहा। महाराज जी कुछ फर्क नहीं पड़े, आदि हो गए। तभी तो सक्सेसफुल। कपड़ा खराब कर देबे करे मुंडू। हाँ, चल देना बेटा, देना आराम से दे। पकड़ना चाहे तभी दे दे, दिलवाना रे। चिपका, चिपका हाथ को। हाँ, तू बस लगा। में छप्पा लग गया। अरे जो भी लगे, चल टेढ़ रहा है। अरे बाप रे। हाँ, माँ दिखा तेरा आँख में क्या क्या है। लो गुड़िया, हाथ से लग गया, बड़ी माँ लगा। एक बार भगवान के पास भी दे देना दीदी। यहाँ सुन ना। नहीं, ठीक है सब। अब कैसे लागी? महाराज जी बने लागिस, बने लागिस। हाँ, सब बने है। हव। अब एती पार्थ ईशु घलक पोरसते हुए पहली बार। तू कब से पोरस रहे पार्थ? ऐ बांटते हुए। तो फिर मामा घर से आए के बाद संगवारी हो देख सकते हो, हमन घर में बैठे हैं थोड़ी देर, और ओकर बाद मोर घर जाए बेरा हो गए। यहाँ पे माँ प्रतीक्षा और हमर यहाँ सोना दो तीनों झन आ रहिस हे छोड़े बर, तो अब जात हन हमन घर और वहीं पहुँच के मिलहूँ। तो संगवारी हो, आ गेन हमन घर अउ मामा घर, मतलब कि पूरा सगा आ गे रहिस हे। देखियो, गृह प्रवेश होइस हे संगवारी हो आज छेरछेरा पुन्नी के दिन में। बहुत अच्छा रथे आज के दिन सगा बुलाना, लेकिन सगा नहीं जाना चाहिए, दूसरा घर नहीं जाना चाहिए, अउ अपन घर सगा बुलाना चाहिए, बहुत अच्छा रथे। तो आज के दिन पूजा करना बहुत ही बढ़िया रहिस हे। तो भाभी घर होइस हवे पूजा हमर मामा यहाँ, अउ सब मोर दीदी मन जो बाद में लेट से आइस, ओकर मन से मोर मिलना घलक नहीं होइस हे, जैसे कि शीतल दीदी, ओकर से एको कन मिलना नहीं होइस हे संगवारी हो, ना ब्लॉग में भी नहीं दिखा पाए मैं हर। अउ आरती दीदी थोड़ा बहुत दिखे, लेकिन सब काम में व्यस्त रहिस हे, तो ज़्यादा कहाँ ले ओकर मन साथ, मतलब जैसे बैठ के बात करना है, वो होइच नहीं पाइस हे। अउ मैं हर तो आ गेंव घर, काबर नीलू घर जाहूँ ऐसे करके बोलिस ना, तो मैं हर जल्दी से आ गेंव माँ यहाँ, अउ माँ घर से फिर मैं ह अपन घर आ गेंव, देख सकथव। तो संगवारी हो, आते ही पार्थ ला सरप्राइज मिल गे, देख सकथव। तो ओहर जो मंगवाए रहिस अपन लिए, तो वो आ चुके हे। तो देख सकथव, फ्लिपकार्ट से हरे। तो अनबॉक्सिंग करही पार्थे ह। चल पार्थ, तू करके दिखा, क्या आया है, थोड़ा फटाक से करो। तो देख सकथव, तो देख सकथव संगवारी हो, एकदम मस्त एकर लिए सकथव और एकदम प्यारा से आए हे। तो इसका कैप कहाँ दिए हैं जी? कैप बिना कैप वाला है। ये बिना कैप वाला है, लेकिन छोटा साइज मंगवा दिए तेरे लिए। छोटा है क्या? दिखा खड़ा होके। बड़ा है। तो कैसा है? ठीक तो। ठीक तो है, करता है। तो ठीक लग रहा है? पहन के देखो। देख। इजी हो गई। देख, आराम से खोल। तो संगवारी हो, आते हुए देख सकथो, मिल गए घर सरप्राइज एकदम। तो ये देख सकथो, पहना के देखत हन और एक नंबर। ये देखो, ये पसंद करिस हे, एकर पापा भी बिल्कुल पसंद नहीं करत रहिस हे। तो ये अंदर के ये वाला जो ले है ना मुड़ी, वो ला लेवा है संगवारी हो, ये भी नया जस्ट। 2 दिन हुए। 2 दिन ही हुआ है, हाँ, 2 दिन ही हुए है। अब ये पसंद करे तो नहीं, अच्छा नहीं करके नहीं लेवाइस। देखो कितना अच्छा लगत हे, आप मन ही बताहू, एकदम बढ़िया लेदर टाइप के है। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग यहीं तक, काबर कि थोड़ा लंबा हो जाही। अउ वहाँ जाते हैं वो बढ़िया एंजॉय करहूँ सोचे रहे, लेकिन महू ला स्कूल मन के कारण, एकर मन के स्कूल आज तो छुट्टी रहिस, कल तो नहीं रहने वाला है, तो ओकर कारण मैं जल्दी आ गया। अउ सिलाई भी मोर काम है, तो वो तो करना जरूरी है, है ना। तो चलो ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर से बताहू, लाइक करहू और शेयर करहू और नवा हू तो सब्सक्राइब करहू।